तैं मान गे ना डॉक्टर विशु ला, टैलेंट ला? हाँ, डॉक्टर साहब। देखे त कइसे बलात्कार करे हंव। अरे डॉक्टर साहब, ओला चमत्कार कहिथे। डॉक्टर साहब, देख तो मोर दोस्त ला, रात दिन एकर पेट पिरात रहिथे। कोई बात नहीं, अभी ठीक कर देथंव। हाँ, देखा रे। साले ले मत कुछ समझ ही नहीं आते, कुछ भी बता देथंव, इला का पता चलही। तोर दोस्त ला पथरी हो गे हे। अरे डॉक्टर साहब, एकर कुछ इलाज बतावा। तैं टेंशन मत ले, दे दवाई लिख देथंव, एक महीना खवाबे, ठीक हो जाही। अले ले, ठीक हे डॉक्टर साहब, चल रे। चल भाई, मेडिकल ले दवाई ले आई। अरे साले, पागल हो गे हस का? कहाँ ले एतका कन दवाई गोली ल खात रहिबे? एक महीना ले लगातार मउहा दारू पी, पूरा पथरी गल जाही। ठीक हे रे भाई। मैं तारी गो भाई। अरे डॉक्टर साहब, देख तो एकर पेटे पीरा कम नहीं होवत हे। अइसे कइसे कम नहीं होत हे? हाँ, देखा रे। ओ शिट यार। एकर तो पथरी जस के तस हे, लेकिन एदे एकर लीवरो खराब हो गे हे। अरे तैं घबरा मत, एदे भट्ठी के दारू पीथन, लीवर पथरी दुनों एके संग ठीक हो जाही।